हेलो गाइज, राधे राधे, सुप्रभात। कैसे हो आप? मैं ठीक हूँ, आशा उम्मीद करती हूँ कि आप भी सब ठीक होंगे, मस्त होंगे, स्वस्थ होंगे। दगड़ियों, मैं अभी गई हूँ घास काटने के लिए। आंसी पकड़ी है मैंने, आज दूसरी वाली आंसी लेके आई हूँ। देखिए, यहाँ तो हमारी उधर साइड तो गोल होती है आंसी, ये मेरे मायके साइड होती है ऐसी वाली आंसी, लंबी बढ़िया ऐसी, ये वाला ऐसी लगने बहुत बढ़िया लागम रहे। तो दगड़ियों, इला बा काटणू छ घास यू। रास्ता बटी बांदरन भजून भजून जसा फतार आई रे। बांदर ले 500, 1000 दगड़ा आरन, भट्ट बोराक छ्या, हम यो गाड़पनला सब सपा चट्टा कर दियन भट्टन का। और के सुंगर छन, के बांदर छन, और के बरखल परेशान कर रख्या, के यो बांदर, गुण बांदर नल परेशान कर रख्या, के करनु? जदु गाज्यो काटाक जो सब भिज गयो गाज्यो। वो बेल्य पोर दिन भिजी, फिर बेल्य फर्का, फिर बेल्य थुपड़्या, थुपड़ में बटी ले कांच उड़ब्यो कथम नहीं गयो, आज वो भिज गयो। के करनु, जस आफत आरे, के कर सके, के कर सके। अब यो दुई पुल घास बनुना के आरे, थोड़ा देर बरखा रुक रे। आज यो भट्ट हनी ला हरिया हन, यो बांदर न खने बाहर रहन के हरिया छन के भिज रहन, और वो सारा क्वासी तन तन न्यारे रहनु, बांदर लिजाम रहन। भुतड़िया मार खा लिजाम रहन, बाहर रे उनार छिल बिहरा हर खने कोल रहन न बट्ट सब खा उठ रहन। मणि जो घाम पड़ी न ब्या सार ब्या कम खा हगन और कोल रहन छलन सब खा लन जस परेशान करे हैं, करी रखे हैं, चाव दगड़ियों के करनु, आफत आ रहे। ऊपर की तरफ मंगी की तरफ आल उमरी में मंगत रोप्यो। या मैस नले इदु साफ कर्या मंगा यो दहर चाव दे यो। पूरी सब छोल है ग्या दु। कति छोल ला हो, कति भिजरी गाज्यो। कति बादन यो दगड़ियों न्यारा लुट बना रखी ननु नन ठुम ठुमान्यो। चाव दो सुंदर लुट्टो बना रखी यो, कहल बनायो लायो। चाव दे यो। तो मैंने अभी काट दिया घास, घास काट के घास की भारी भी लगा दी है। अभी घाम झलक आ गया, तो आप बोल ना घाम उछी जीव नेल दे आप पत्तने देखी जानो। सब आल कति बढ़िया रंगील चंगील घाम आ रही, दिन जन बखो घाम आयो, घाम उकुनन कोई कोई कुनन बरखा उका आप जीव नेल दे। ऐसा लगता समय उल्टे आ गयो पत्तने। तो अब लगूं घास बार पिछला, अब जा घर खिना। दगड़ियों, आप सड़क पकड़े हुए यो लाग गई हूँ बाट खेत खिना।